जीतो बाबू गावे ले गम कहत रे हेलो राजा दशरथ पिंडदान में गईले अंतिम में कि धूप बत्ती लेके अइले नहीं बीरवा ओइ जे तिल या जौ छूटल रहे धूप बत्ती नहीं छूटल रहे ध्यान दो गाओ तरह ततनी ध्यान से गाओ का प्रेजेंट ऑफ माइंड सूटेड साइड दिस इज माय ऑर्डर आज कितना पर बारात है पगला जो तारा खिलाओ तनी रात भर खेलाओ हां खाली आवाज बिना हां चलो चलो आइए आज तक इस आवाज से हमारा प्रॉब्लम होता आज जीवन में पहला बार हमारा आवाज फसल भैया बोलो हो जाला ऐसा कोनो बात नहीं हां ज्यादा का कर चले भक्ति के भाव में अभाव भइले साधु लोग धन के घटले अभाव भइले दानी बा जवन हट मगर मछुत पानी के भीतर रहे सुंदर के पाता नहीं खेतना ले पानी बा कतना लोग बेटा से तबाह होई गईले ऊ काज जानी जे खुद नी सतानी बा प्यार के हालत ऊ है न जानी ऊ काज जानी जे कर चढ़ली भैया एगो हमर बात कहले बड़ी अनमोल इस समय को जब नहीं पकड़ता है उसको एक दिन समय बर्बाद कर देता है समय बहुत मूल्यवान चीज है काहे ऐसे होता है कंट्रोल करो एकरा माता सवरी अपना कुटिया में भगवान राम के बहुत इंतजार करेंगे आ समय ऐसा आयल गुरुजी कि एक दिन माता सवरी स्वयं जाके राम जी के दर्शन दिले राम जी स्वयं जाकर के माता सवरी के दर्शन दिले वह समय एगो रहे यही से भक्ति कबो बेकार ना हो भक्ति करके हनुमान जी तर गईले भक्ति करके माता सवरी तर गईले जैसे कहे के एगो भजन रही अगर जीवन हमारा जदरत बद के फरमाइश बहुत जैसे कमेटी से जदरत बात गाई 5 मिनट तबला के टाके उठाई भैया तबला के हेलो लाल चैनल हो कहे के बाद तबला के उठाई और थोड़ा सा ऊंचा कर